जेकॾहिं वक़्त को रोई रहियो आहे ऐं कारण सवा रोई रहियो आहे त हू मूं ते रोई रहियो आहे। जेकॾहिं राति जो कोई बि किथे खिली रहियो आहे ऐं कारण खां सवाइ खिली रहियो आहे त हू मूं ते खिली रहियो आहे। जेकॾहिं हिन वक़्तु दुनिया में कोई बि केॾांहुं वञी रहियो आहे त हू मूं ॾांहुं वञी रहियो आहे। जेकॾहिं हिन वक़्तु दुनिया में कोई बि किथे मरी रहियो आहे सो मूं ॾांहुं ॾिसी रहियो आहे।